जहिया से कान्हा गईले वृंदावन सुनार भइले। आहे आहे उधो उधो बाबा से कहे छथिन आहे आहे उधो कौने रे जोगिनिया जोगमा साधिला तेरा। आहे आहे उधो कौने रे जोगिनिया जोगमा
जी बटिया जोहत में राधा होई गेले देहिया हो आधा। कन्हैया के याद में राधा रानी के देहिया यादा भगले बटिया जोहत में